येवकार पवित्रत्म्या तुका आमचे मोदें सगळ्यांना उभं राहूया. भर आमकां तुजे सक्तेन राव तूं आमचे येवकार पवित्र आत्म्या येवकार पवित्रत्म्या तुका आमचे तुका आमचे मोदें भर आमकां तुजे सक्तेन राव तूं आमचे सवे. आमचे सवे एकडे आमचे दोळे आमी दांपे आनी म्हणया वळा. येवकार पवित्रत्म्या तुका आमचे मोदें तुका आमचे मोदें भर आमकां तुजे सक्तेन राव तूं आमचे सवे. राव तूं आमचे सवे एकडे आमचे दोळे दांपे हात आमचे उक्ते दवरया. सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू या सकाळच्या वेळार सकाळच्या आमचे वेळार जिवीत आमचे जिवीत आमी तुज्या हातांत आमी तुज्या हातांत समर्पण दिता. समर्पण दिता. सोम्या जेजू सोम्या जेजू या तिसऱ्या दिसा या तिसऱ्या दिसा आमी तुज्या संगाता आमी तुज्या सगळो दीस सगळो दीस खर्च करूंक करूंक आशेन आसाव. आशेन आसाव. हालेलुया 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 सोम्या जेजू सोम्या जेजू तुज्या आत्म्यान तुज्या आत्म्यान आज आमकां भर आज आमकां भर. तुज्या आत्म्यान तुज्या आत्म्यान आज आमकां भर आज आमकां भर. तुज्या आत्म्यान तुज्या आत्म्यान आज आमकां भर आज आमकां हे भर. पवित्र आत्म्या हे पवित्र देवोने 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 हालेलुया हालेलुया पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या सर्गीच्या आत्म्या सर्गीच्या बळवंत आत्म्या बळवंत बळवंत आत्म्या बळवंत बळवंत आत्म्या बळवंत आत्म्या बळवंत आत्म्या बळवंत देवने आमचेर देवने देवने आमचेर देवने देवने आमचेर देवने आमचेर हालेलुया हालेलुया सर्गीच्या आत्म्या सर्गीच्या आत्म्या सर्गीच्या आत्म्या सर्गीच्या आत्म्या आमचे देवने आमचे देवने आमचे देवने बळवंत आत्म्या बळवंत बळवंत आत्म्या बळवंत आत्म्या आमचे देवने आमचे देवने हालेलुया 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 श्रमांतर मारबंद केरे मग्रवती यल मंत्री रे शकर बांतर मार रे हृदय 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 शकर रे शकर जे दैव सदमच्या वळण देवळा सगळं बनपस बन करते सुरका म्हणून देवळा सर्गीच्या सत्तर वर सुने आमकायचे सा हालेलुया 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 पवित्र आत्म्या देवने पवित्र आत्म्या देवने आमची काळ समान वसवडाय आमची काळ समान वसवडाय आमची काळ समान वसवडाय आमची काळ समान वसवडाय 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 हालेलुया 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 दोन्ही हात नीट वयर भार्याने म्हणया वळा दोळ आमची दंप्या संपूर्ण आमकां समी समर्पण दिव्या पवित्रत्म्या बळवंतत्म्या आमचे तू देवोनी सगळे संगता म्हणून म्हणया बळवंतत्म्या आमचे तू देवने पवित्र आत्म्या बळवंत आत्म्या म्हणा सगळे बळवंत आत्म्या आमचे तू देव वडत सगळे वडत म्हणा पवित्र आत्म्या काळ जाता म्हणा सगळे आमचे भितर सगळे वाईट सगळं आमकां सोंड सुद्या वेळा आमचे अस्कत काय होण्या पावण अडकल्यो संपूर्ण आमकां सोंड सुद्या वेळा वडता म्हणा सगळे उडे सांग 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 त्या पवित्र आत्म्या बळवंत आत्म्या म्हज्या देवाने म्हज्या कुटुंबाचे देवाने म्हज्या भुरग्यांचेर म्हज्या घराब्याचेर तुका समर्पण दिन म्हणल्या वेळा सगळे म्हणा तुझ्या गावाक तुझ्या बायलेक तुझ्या भुरग्यांक समर्पण म्हणल्या वेळा हे पवित्र आत्म्या देवाने
ಶಕರ ಪಾಂತರ ಮಾರಿದ ಕ್ರಾಂತರ ಕೇರಬ ಚಂದ್ರ ಮಾರಿದ ಶರೀರ ಶಕರ ಪಾಂತರ ಮಾರಿದ आमचे हालेलुया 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 शकर पांतर मारिद क्रांतर केरबा शकर भारत क्रांतर समयात जात में नमः समय आमका भर जळत कर हर एक दिवसा में भर जळ शकर समय पवित्र सभेत आमच्या घरा गावात देशात भर जळ शकर जेजो आमच्या भितर काळक पैस कर आमच्या भितर काळक पैस कर रोमन जॉन चॅप्टर 8 वर्स 12 वसवाड जाऊन साय वसवाड जाऊन साय वसवाड जीवामध्ये आपण दिला समय आमच्या भितर काळक पैस कर आमच्या भितर काळक पैस कर समय आमच्या भितर काळक पैस कर हालेलुया पवित्र आत्म्या जरी हात नेट वैर पाड तुझ्या गावाचे बायले भुरग्या कटमा माग्या वेळे हे पवित्र आत्म्या देवाने तुझ्या गावाचे तुझ्या बायलेचे तुझ्या भुरग्यांचे मोचेर देवाने आमच्या अस्कात काय पैस कर सापला अस्कात सोडाया वेळा सुटकाला पै तुम्हीच म्हणा वडा तळा पवित्र आत्म्या वडा तळ्यान आणि वडा सगळे तांडू तयार म्हणे आम्ही पवित्र आत्म्या सगळे वडा तळ्यान पवित्र आत्म्या उला मारिया सकाळीच्या वेळा आज निमाण्या दिसा तिसऱ्या दिसा पवित्र दैवी सगत आम्ही जाणकले अनुभव करी आणि म्हणया वेळा पवित्र आत्म्या तुम्ही स्तुती करूया हालेलुया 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 सगळे वडा तळ्यान स्तुती करूया वडा तळ्यान अर्घ दिया वाकण्या दिनवासिया कंटिन्यू स्तुती करूया हालेलुया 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 शकर बंदर मारिया ला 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 रे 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 ला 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 रे रे ला ला शिकेरिया ला ला बशंदर मारिया ला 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 रे रे ला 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 रे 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 हालेलुया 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 रॉबर्ट जेजू तुका ब्लेस करता असा वेळा ग्लॅडविन जेजू तुका आशीर्वादित करता असा वेळा आमच्या सगळे होण्या पण आम्ही समेच्या समर्पित स्तुती करता वेळा आमची नावात हाताच्या तळटाच्या जाणे कांदा येला आमची नावात हाताच्या तळटाच्या जाणे कांदा येला तो आमचं मोग करतलो तो आमचं मोग करतलो तो आमचं मोग करतलो जाऊन असा होरी याला मा शिकेरी याला ला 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 रे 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 शहर बांतर मारी ला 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 रे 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 हालेलुया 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 समर्पण दे सकाळच्या तुका समर्पण दे समयाच्या आता हालेलुया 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 हालेलुया
सगळे सांगता म्हणून स्तुती आराधन करूया सकाळच्या वेळा ताका वाकणया ताका देनवासिया त्या हगळसिया सगळे सांगता मिळून हालेलुया हाले बापा तुका आम्ही अर्घ देता बापा जेजू तुका आम्ही स्तुती करता पवित्र आत्म्या तुका आम्ही वाकणटा तूच आमचो आसरो आमचो आधार आमचे बळ आमचे सर्वस्व जेजू हालेलुया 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 जेजू जेजू जेजूच्या उलामध्ये सकाळच्या वेळा तुझ्या जिभेर तुझ्या वंटाचेर जेजूचे नाव वरते वरते जाऊन दे वरते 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 चला आवडले जेजू जेजू जाता झाला तुझे दोन्ही हात वैर बाळ जाता झाला दोन्ही हात वैर बाळ जेजूचे नाव उलामा तोंड उगते कर म्हण तोंड उगते कर आणि म्हण या सकाळच्या वेळा तुझ्या शिरेनी जे कोणीचे विश्वाने जेजूचे नाव जेजूचे नाव जेजूचे नाव जेजूच्या नावान आमची पिढा आमची अस्कत काय आमचे उण्यापोट आमचे अडकळ्यो आमचे समस्ये आमच्या घराचे प्रॉब्लेम ऋणाचे प्रॉब्लेम सर अडकळ्यो जेजूला पैसे रो द्या वेळार जेजू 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 जे मगाळ जेजू बोला मारा मगाळ जेजू बोला मारा मगाळ जेजू बोला मार बोला मार तुझ्या इष्टात तुझ्या सडवंतरा तुझ्या जीवदातराक बोला मारते राव फळा तुका कितल्या पिढ्यात तुका सोडयता सकाळी चोळ जेजू मायक्रान हेडेक जावं पुरो तुझ्या ताळान कितें शिरकाल्ल्या बरी आसा तुजो ताळो कटी दुखता जेजू तुका हात लायता त्या वेळा कोणी पासपोर्ट घेऊन आयल्या सुवातेर कितें ह्या दिसा म्हणे तुझ्या पासपोर्ट आशीर्वादीत कर सुम्या तसो जेजू तुका आशीर्वादीत करतल्या वेळा कोणाकला लँडचे पेपर घेऊन आयला जेजू तुझ्या पेपराचे आशीर्वादीत करतलो जेजू जेजू सांग कोण तो पासपोर्ट हाडला तो हातांत आणि वयर बा तो पासपोर्ट कित्या म्हणा सम्या या पासपोर्ट आशीर्वादीत कर सम्या या पासपोर्ट विसा लागा ना जेजू तुझ्या दैवी सत्य भर सम्या आम्ही थकून गेले जेजू थकून गेले जेजू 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 हालेलुया जाता झालं दोन्ही हात वैर पाय त्या सुमेच्या उपस्थितीत दैवी अनुभव करते राहो होरी आला माशे केरी आला त्याची पण स्तुती करते राहो जाफरो ते चिप ट्विस्ट जातली हे नवी भास जिबे येतली वेळा कांटने स्तुती करते राहो वर्ड ऑफ गॉड ते जिबे येतले तेव्हा जीवतार ते जिबे येतले जाफरो ती जीब या वेळा स्तुती करते राहत असताना हे दैवी अनुभव करते या वेळा जाफरो ते जिबेर हे तेव्हा जीवतार कंटिन्यू उसारते असताना वेळा स्तुती करते राहो वगे रावा नका बोला माशिहारा हालेलुया हालेलुया शाराबाया चौदा जाणां कितें आंगात सुटून गेलो अनुभव भोगता आसा वेळा कितें समेचे सगळं तो अनुभव करीत आसा वेळा पवित्र म्हणजे पोत बी तो अनुभव करीत आसा वेळा जाता तुका समर्पण स्तुती करते राहो
हालेलुया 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 Hallelujah. हालेलुया Hallelujah. तुझ्या मगाची निवड मागता असताना तुझ्या अंगावर किती करंट पास चाललो मात्र नाही किती तुझ्या निकळून गेलो अनुभव बघला कितला राईटात वयर बरे आम्ही नेट नेट वयर बा नेट सुमार 20 जणांच्या वैरी असवत आम्ही ताळी पेटवून जेजू अर्घा दिव्या हालेलुया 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 कोणी असवतेर सुमार महिन्यातून म्हटलं वर्ष 20 झाला का ना ते आज तू पासपोर्ट घेऊन 3 दिसा पासपोर्ट घेऊन आयले आणि मागता असताना तू अशें बघून आसा ती पासपोर्ट विजा फोव करतले पासपोर्ट घेऊन कोणती आसा हांगा पासपोर्ट घेऊन हो प्रायज जालो 1 आनी कोण आसा 2 पासपोर्ट हाडल्ली पासपोर्ट घेऊन कोणी घेऊन येयला नेट हातवेर कोणी घेऊन येयला नेट हातवेर 2 3 सुमार प्रायज जालो हालेलुया देव तुमच्या पासपोर्टाचे बरी विजा फाव करून दी मुकल्या दिसांनी ते समस्या तुमचे पयस वचून दी तुमची खंत तुमची बेजार आहे जांफरो कितें फुडार बांदचे म्हणून आसच्यो तुम्ही ह्या पासपोर्ट घेऊन हर एका मागण्या तुम्ही घुंवता जांफरो तसो जेजू आयचे दिसा तुझ्या तुम्ही बॅगांत दवरल्या पासपोर्टाचेर ताणें नदर लायला हालेलुया हालेलुया कोणी एक व्यक्ती लँडाची पेपर घेऊन आयला म्हणल्यार तुका इंजेस्टर जाला म्हणल्यार सारकें तुका त्या सुवातेर एक न्याय मेळो ना लँडाची पेपर घेऊन तू आज मागण्याक आयले तुका अशें बघता नेट नेट 1 2 3 पेपर घेऊन येयल्ली ती हांगाच्या हातान पेपर आसा 2 3 हालेलुया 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 100 जाणां ताळयो पेटोवन आमी अर्घ दिवया सुद्दां हालेलुया कित्याक देवाक कळीत आसा की आज कितें पावल्यात हालेलुया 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 बसच्या पहिले एक वर्ड ऑफ गॉड घेऊया आयझाया चॅप्टर 60 वर्स 1 बसा नाका आयझाया चॅप्टर 60 वर्स 1 उठ परजळीक जा तुजो उजवाड आयला उठ पडझडीचा आनी वटल्यान आनी वडा तळान आमी परजळटा आसा ओंगी तोंडार दिसना हालेलुया तुमच्या कुशीन आसा उजव्याक आनी दाव्याक म्हणा उठ परजळीक जा तशें न्ही हालेलुया तशें न्ही पळय हात धरा उठ परजळीक जा जरान जरान आनी जरान आनी जरान आनी जरान आतां म्हणूंक जाय सर्वेस्पराची महिमा तुजेर येवं सॉरी सर्वेस्पराची महिमा तुजेर परजळटा म्हणा म्हाका न्ही उजव्याक दाव्याक इल्ले वसा दिशीन वसा आनी सांगा सर्वेस्पराची महिमा तुजेर परजळटा म्हणा सांगा वडा तळ्यान हालेलुया रावा 1 मिनिट रावा कितें म्हणला रे थोडी चिंता जावं म्हजे कश्ट म्हाकाच कळीत आसा हाका कितें आनी हिका कितें येवन सर्वेस्पराची महिमा तुजेर परजळटा म्हणटा आमची परजळ पुरा बुडोवन गेला हालेलुया हालेलुया आमी थोड्या वेळान मोठे शिकवण दिता तो तुमकां कळटालें हालेलुया कित्याक हे उतार हांवें म्हणलें म्हणल्यार हालेलुया हांवें राती सुमार 4 वरां मिस्टर सकारांत बसून आसतना हांवें सर सोम्या कितें दिवचें सडनली आयझाया 60 वर्स 1 म्हाका दिल्लें उतार हांवें सांगलें सोम्या हे हर एक दीस हांव दिवनूच आसा हालेलुया जाल्यार देव कितेंय आज आमच्या जिवितांत करूंक आशेता हालेलुया आज आमी मात्र हांगा परजळ रियली परजळ आमच्या भितर आसा गे सच सांगा आसा गे तर आमी फाल्यां कोर्टान केस घालची ना हालेलुया भाव भयणी आमी निश्ठूरकाय दवरून रावची ना हालेलुया हालेलुया आमी परजळता वयस जाल्यार म्हज्या मगाची न्हू तुज्या भावाची जिविताचे परजळ हाडीचे तुज्या घोवाची जिविताचे परजळ हाडीचे आज क्रिस्तांव कुटुंबान म्हज्या एकामेकाच्या जिवितान आमी परजळ हाडटली जे आमकां पळोवन दुसऱ्या लोकांनी बदलून आमच्या सांगातांनी रावपाचें हालेलुया हालेलुया आतां आमच्या भितर परजळ आसा की चिंतून पळय हालेलुया आतां म्हणा सर्वेस्पराची महिमा तुजेर परजळटा एकामेका हात धर म्हणा सर्वेस्पराची महिमा तुजेर परजळटा म्हणा हसत्या तोंडा म्हणा
एकूट आमच्यान आमी जमल्या म्हज्या मोग्याच्या व्हड्या संख्यान आज सगळ्यांक काम आसा जाल्यार आयल्या सांगा सर्वेस्पराची महिमा तुजेर पर जळटा सर्वेस्पराची महिमा तुजेले काम ना जाल्यार ओण ना सर्वेस्पराची महिमा तू रिणार आसतरी ओण ना सर्वेस्पराची महिमा जावं तूं अस्कत जाल्यार ओण ना सर्वेस्पराची महिमा तू कश्ट नासतरी ओण ना सर्वेस्पराची महिमा हालेलुया हालेलुया दोन्ही हात एकडे वयर बारया सगळे सांगता एकडे वडा तळा स्तुती करया हालेलुया हालेलुया